पंचायतीसून कंप्लेंट दिलेली आहे. म्हणजे आम्ही WRDक आम्ही नोटीस काढलेली आहे, म्हणजे चांगलं ॲप्लिकेशन केले आम्ही की म्हणजे तुम्ही बांधकाम केलेले आहा तेजेर ते KCTच्या कंपनीन ते काम तेजे वयर चालू दवरला. ते आमचे कितें आहा की फाल्यां पावस येयलो, फाल्यां मिरगाकडे पावस येयलो तर सगळें उदक ते तेच्या वाऱ्यांसून वयता. उदक न्हू ते उदक ते अशें कितें जाता ते पोनाक सुद्दां वयचें ना ते थोडे कितें जातलें ते ब्लॉक कशें जाल्या तेजे वयर कितें म्हणजे कचरो येतलो कितें व्हांवन वयतलो ते थंय ब्लॉक जावंक शकता तेजे. तेन्ना आमी ते WRDक ते सांगलेले आसा की WRDन ते अशें तेजेर एक्शन घेवपाची आनी ते मातशें आमकां रिकामी करूंक आमकां लोकांक थंयच्यान आमकां कोण नुस्तेकारां बी वयता मातशें नुस्तें मारपाक बी ते वयता ते नुस्तें काडपाक वयता तर तांकां बी ती वाट मातशी वचपाक बी बरी पडटली. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.